तू जब कांदीबू तो माँ तेरे सही पारिबा कि नहीं माँ तो बापा को कौन किसी रागर किसी कही दे दीजिए से कुआरे चाली कर जे एबे दिवस काल बीती गला हेले माँ मो भरोसा अच्छी तो बापा निश्चय फेरिबे माँ निश्चय फेरिबे तू काना माँ तू काना गरीब बुढ़िया कौन बात तक देवी नाकर दीटा नथ थिला से भीतर गोटे नथक बणिक को दे तो पाई गोटे लकेट तैयारी करी आउ से लकेट रे लेखा हैला मा तो ना तोरा हेले मा आउ गोटे कथा तू काजे बुनिमा ओ भरोसा अछि तो बापा निश्चय फेरिबे हाँ माँ निश्चय फेरिबे फेरिबे नो हसी गले नहीं कहि दियो तमे किए आश्चर्य कथा सतरे तमे मते चिन्हि पारुनो ना मु तमको चिन्हि पाले सत कुआ तमे किए सतरे तमे चिन्हि पारुनो ना मु जानी पाले तमे किए तम स्वामी मु तम स्वामी मो स्वामी हाँ तमे कहीं कि मो स्वामी हब जे देखिले तो लागुच जने सन्यासी बाबा भली ओहो एते लंबा लंबा दाढ़ी लंबा लंबा निस्सा तमे कहीं कि मो स्वामी हब ना तम सतरे सतरे तमे मते चिन्हि पारुनो केना रे सुरमा मु तम सही स्वामी नागेश सुरमा मो अर्धांगिनी मो स्त्री अरे सत्य तो भल चिन्हवा चेष्टा कर कहीं चिन्ह पार
ये जदि मो स्वामी न होता ताहले मो ना सुरमा बोली की पर जाई था पापा हे जाईची सुरमा पापा हे जाईची पापा ना ये मो स्वामी की हां ए सही कंटा चरा सही नाक सही आखी पापा हे जाईची बोली चिन्नी पारिलनी तमे हेले तम बेस हां एई मोरा निशा दाढ़ी देखी चिन्नी पारु ना तमे हेले प्रकृत रे तम सही स्वामी बाबा तमको देखिए तो कहीं जानी पारिबेनी हम चिन्नी पारिबेनी सुरमा ସେଇଟା ପରା तमे जेतेबेले चिन्नी पारु ना केही चिन्नी बा कथा दूरर कथा स्वामी तमे कह सेई खबरटा मते कह प्रथमे आम घरे कोन हेची ଆମ ଘରେ ନା ଝିଅଟେ ଅଛି बहुत सुंदरी राजा ଝିଅଟେ ବି ଅତି ବड़ी सुंदरी ମୋ ଝିଅ ଯେତେ ସୁନ୍ଦର ହେଇଛି ତମ ପରିବେଶ ଦେଖ ତାର ସେଇ ମିଚି ମିଚି ଆଖି ତମ ପରି ଆଖି କହିଲି ନା ଅବିକଲ ତମ ଚେହେରାକୁ ଯାଇଛି ସେ ଅବିକଲ ତମ ପରି ଦିଶୁଛି ମୋ ଝିଅ ସୁନା ଝିଅ ରାଜା ଝିଅ ତୁମି ଅତି ବଡ଼ି ସୁନ୍ଦରୀ ମୋ ଝିଅ ଏ ତାର ମିଛ କହିବ ଏଇ ଦେଖ ଆମ ଝିଅ ଆଖି ଆଉ ତୁମ ଆଖି ଆମ ଝିଅ ନାକ ଆଉ ତୁମ ନାକ କେତେ ମନ ନେବା ହେଇଛି ମା ଦେଖାଯାଉଛି ସେ ଅତି ସୁନ୍ଦରୀ ମୋ ଝିଅ ଝିଅଟିର ନାଁ ବୋଧେ ତୁଳସୀ ରଖିଛ ମୋ ଝିଅର ନା ତୁଳସୀ ବୋଲି ତମେ କେମିତି ଜାଣିଲ କେମିତି ଜାଣିବିନି ଯେ ତମେ ପୁରା ତା ଗଳାରେ ଗୋଟେ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ପଦକ ପିନ୍ଧେଇ ଦେଇଛ ଆରେ ସତଟା ସେ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ପଦକ ଲେଖି ଦେଇଛ ନାଟି ତାର ତୁଳସୀ ଜାଣିଗଲି ତୁଳସୀ ନା ଝିଅର ନା ତୁଳସୀ ନା ହଁ ଯେ ବାବା ଏଇ ତୁଳସୀ ନାଁଟା କେମିତି ହେଇଛି କହିଲ ଅତୀବ ସୁନ୍ଦରୀ ନାମ ମୋ ଝିଅର ମୃଗଶିରା ନକ୍ଷତ୍ର ତୁଲା ରାଶିରେ ଜନ୍ମ ହେଇଛି ମୋ ଝିଅ ଲକ୍ଷ୍ମୀବନ୍ତୀ ଝିଅଟେ ଅଛି ନା ଯୋଉ ବାପା ଘରେ ଯାହା ଘରେ ଝିଅ ଜନ୍ମ ହୁଏ କହନ୍ତି ତାଙ୍କ ଘରେ ଲକ୍ଷ୍ମୀ ପ୍ରବେଶ କରେ ଆଉ ମୋ ଝିଅ ଜନ୍ମ ହେଲା ବୋଲି ଶୁଭ ଖବରଟା ନେଇକି ଆସିଲି କଣ ଦେଖିପାରୁଛ ମା ଏତେ ଗୁଡ଼ାଏ ଟଙ୍କା ତମେ କୋଉଠୁ ପାଇଲ ଛୋଟିଆ କଥା ଆହୁରି ଟଙ୍କା ବିଡ଼ା ଆସିବ ଆମ ଘରକୁ ବଧୁ ବଧୁ ଟଙ୍କା ଆମ ଘରକୁ ଆସିବ ସୁରମା ଏଇ ଛୋଟିଆ ମୁଣାରେ ନୁହଁ ଗାଡ଼ିରେ ବୁହା ହେଇ ଆସିବ ଆମ ଘରକୁ ଟଙ୍କା ମତେ ତ ସନ୍ଦେହ ଲାଗୁଛି ତମେ କୋଉଠି ଚୋରି କିମ୍ବା ଡକାୟତ କରିନ ତ ମୁଁ ଜାଣିଥିଲି ଠିକ ସେଇ ଆଉ କଣ କହିବି ଶଳା ପ୍ରତ୍ୟେକ ସ୍ତ୍ରୀ ମାନଙ୍କର ସେଇ ଗୋଟିଏ ଚଲନ ସେଇ ଗୋଟିଏ ଗୁଣ ସ୍ୱାମୀ ମାନେ ଯେତେବେଳେ ବହୁ ଟଙ୍କା ରୋଜଗାର କରି ଆସିବେ ଶଳା ସେଇ ତମର ସେଇ ଚଳନଟା ଗଲାନି ପ୍ରତ୍ୟେକ ସ୍ୱାମୀକୁ କହନ୍ତି ଆରେ ଏତେ ଟଙ୍କା ପାଇଲ କୋଉଠି ଚୋରିକି ଡକାୟତି କୋଉଠି କରିନ ତ ହେଲେ ବାବା ତମେ ତ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛ ତମ ସ୍ୱାମୀକୁ ତମ ସ୍ୱାମୀ ଜଣେ ସ୍ୱାଭିମାନ ମଣିଷ ସେ କାହାର ଚୋରି ହାରି ଡକାୟତି ଭଳିଆ କିଛି କାମ କରେନି ନିଜ ବୁଦ୍ଧି ବଳରେ ବାହୁ ବଳରେ ଯାହା ରୋଜଗାର ହେବା କରିକି ଆଣିଛେ ସୁରମା ଆଉ ମନେ ରଖ ଏଇଟା କିଛି ନୁହଁ ଆହୁରି ଟଙ୍କା ବିଡ଼ା ଆସିବ ଆମ ଘରକୁ ବଡ଼ ଲୋକର ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଅଛି ମୁହିଁ ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ପ୍ରବେଶ ହୋଇଅଛି ଆମ ଘରେ ମୃଗଶିର ନକ୍ଷତ୍ର ତୁଳା ରାଶିରେ ଯେତେବେଳେ ଜନ୍ମ ହେଇଛି ତା ଅକ୍ଷରେ ହେଇଛି ତୁଳା ରାଶି ଅତୀବ ଶୁଭ ଲଗ୍ନେ ଜନ୍ମ ହେଲା ବୋଲି
आज पैसार छुआ छुटी घरे यही तो उपलक्ष्य मात्र। अच्छा देखिब भविष्य आहरी उन्नति हम आम घर मुझे समाज जड़े प्रतिष्ठित व्यक्ति आ तुम हेब से समाज से प्रतिष्ठित व्यक्तिर स्त्री। हाँ जे स्वामी ये देखो ना आम झिया केते सुंदर लक्ष्मी बोली आम घर को गुड़ाए टंका आସୁଛି टंकार सुआ छुटी बसरामा। हाँ स्वामी किंतु थरी जदि तुम हाँ कही जाउछ तुमर हाथ जदि मो सहित अच्छी बेटे जानी रख। अरे शास्त्र कहे पुरुषंक पछे पछे जदि स्वामी हस्त थाए स्त्री हस्त थाए ताहले से स्वामीटा भाग्यवान निश्चय दिना दिने ना दिने बड़ लोक आज तुमर साहाय्य अच्छी बोली मुझे आगे को जाऊँगी। हाँ स्वामी आउ टिके जदि साहाय्य करि दियंत देखिबो आम परि आउ धनीवान नथिबे ए जगते मु हेबी ए जगतर सबुठारु धनीवान व्यक्ति आउ तुमे हेबो से धनीवान व्यक्ति रस्ती। हाँ जे बाबा हेले मु कि साहाय्य कर पाइबी तमरा की साहाय्य माने छोटिया साहाय्य सेते बड़ कथा को कौन कहला मोर कहिबार कथा कि हेलो ए मोर कहिबार कथा कि मोर कहिबार कथा कि तुम आउ मो बयस देख अरे देखु न तुम आउ मो बयस किछि हैनी बेबी आमे जौवन अछि आमे चाहिए पुणी तोरे संतान संतति आम এইটা তো দুনিয়ার স্বামী हेले सुरमा मोर कहिबार कथा স্বামী मोर कहिबार कथा जे हाँ। आमे चाहिए पुणी तोरे संतान संतति जन्म हेई पारिबो। হব मोर गोटे शिक्षार अध्ययन चली कौन स्वामी अथर्ववेद तंत्र मंत्र शिक्षा करुछि थरुटाए जदि मोर शिक्षार समापन हो तंत्र मंत्र बुद्धि विद्यारे पारंगम हो मुहि मो ठारु सर्वशक्तिमान नथिबे धरा पृष्ठे भी सबुठारु बड़ लोक आ तुमे हेब से बड़ लोकर स्त्री सही जो स्वप्न थिला सुरमा बड़ लोक हेबार आज साकार हेबाकू जाउछि। हाँ जे बाबा हेले मु कि साहाय्य कर पाइबी सेटा को तुमे माने मोर कहिबार कथा जे हाँ मते जदि झियो को दे दियंत ताहले ताहले बहुत भला होंता। मो झिया को हेले मो झिया को देले तुमे कौन करी पानी पकाई दबी चेष्टा करो सुरमा जो दिन आम अभाव अनाटन दरिद्रता घेरारे रही केमिति चलुले ए समाज कौन कहूला आमको आमर अवस्था कौन थी आमर स्वाभिमान कौन थी आमर सम्मान कौन थिला देख बड़ लोक हेबाकू चाहूछु आम्भे आम ठारू नथिबे आम स्वप्न समकक्ष नथिबे धरा पृष्ठे मु हेबी सही बड़ लोक आ तमे हेबो तारी स्त्री थरे चिंता करो से पुत्री को जब मत दे दउछ मु नै मां काली को आस्थान बलि पकई मो तंत्र मंत्र शिक्षार साधना करी रोटाए वे विद्या बुद्धि पारंगम होई गले ए समाज रे मो समकक्ष कहि नथिबे धरा पृष्ठे ओ हरि अत्तर अमर सर्वशक्तिमान ओ जहा चाहिबी तहा हेबो मो जहा कहिबी तहा हेबो बुझिबाकू चेष्टा करो सुरमा कहि जाऊ ना केवल तमे जाऊ सब जाऊची असली बुझिबाकू चेष्टा करो ए तो मनुष्य राक्षस तब निज झिया को बलि देवा पाई कहूछ मने पकाओ थरे से अतीतकू दरिद्रता अनाटन अभावी गिरे जेते बेले रहितिले कहन दिनु मो झिया जन्म हला बोली आज बड़ लोक हेबार स्वप्न देखुछि मोहि साहाय्य करो तरुटाए चिंता करो तमे एते नीच एते निष्ठुरा तोरे बापा निज झिया को कहिछ बलि दबा पाई
ତମେ ଏମିତି କଥା କହିବା ଆଗରୁ ତମ ଜୀବ ଛିଣ୍ଡି ଗଲାଣି କେମିତି? তোমার দ্বারা সম্পত্তি দরকার নাই মুঝে সেই ধরনের সম্পত্তি প্রত্যেককে বলে মজিয়া দরকার বুঝিବାକୁ চেষ্টা করো সুরমা, বুঝিବାକୁ চেষ্টা করো। মন দুঃখ লাগে, মন দুঃখ লাগে। ନିଜର ରକ୍ତଗତ ସନ୍ତାନକୁ ବଳିଦେବା କଣ ମତେ ବାଧୁନି, ବୁଝିପାରୁଛି। ତାର ଭଲ ଭାବେ ଚିନ୍ତା କର। ଥରେ ଯଦି ଶିଶୁ କନ୍ୟାକୁ ଆମେ ବଳି ଦେଇ ଦେଉଛୁ, ଆମ ଠାରୁ ସମକକ୍ଷ ନଥିବେ ଧରା ପୃଷ୍ଠେ, ଆମ ଠାରୁ କେହି ନଥିବେ ଧନୀବାନ ବ୍ୟକ୍ତି। ତମେ ହେବ ସେ ଧନୀବାନ ବ୍ୟକ୍ତିର ସ୍ତ୍ରୀ। ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ସୁରମା। ତମେ ବୁଝୁନା କାହିଁକି? ତମେ ବୁଝୁନା କାହିଁକି? ବସ, ଠିକ୍ ଚିନ୍ତା କର। ଦେଖିବ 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 ଶୁଭ ଖବର ମିଳିବ ଆମକୁ। ତମେ ଆଉ ମୁଁ ଚାହିଁଲେ ପୁଣି ଥରେ ଏମିତି ସନ୍ତାନ ସନ୍ତତି ଜନ୍ମ କରିବା। ଆଉ ଗୋଟିଏ 2 ବର୍ଷ ପରେ ପୁଣି ଥରେ ଆମ ଘରେ ଛୁଆ ଖେଳିବ। ଚିନ୍ତା କର, ଦେଇଦିଅ ମତେ। ଶୁଭ ଲଗ୍ନ ଜନ୍ମ ହେଇଛି ମୋ ଝିଅ। ନକ୍ଷତ୍ର ତୁଲା ରାଶିରେ ଜନ୍ମ ହେଇଛି ବୋଲି ଆଜି ମୋର ଭାଗ୍ୟ ଉଦୟ ହେଇଛି। ସୁରମା, କଣ କହୁଛ ତମେ? କେମିତି କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛ? ବୁଝୁନା କାହିଁକି? ଜାଣି ରଖିବା ଉଚିତ ଯେ ହେ ଶିଶୁର ମୋ ବାପା, ଆଉ ତମେ ହେଉଛ ତା ମା। ତମେ ଯେତେ ଅଧିକାର ଜତାଉଛ ତା ପାଇଁ ମୋର ବି ସେତିକି ଅଧିକାର ଅଛି ସେ ଶିଶୁପୁତ୍ରୀ ପାଇଁ। କାହିଁକି ନା ମୁଁ ହେଉଛି ତାର ବାପା। ତମେ ଯଦି ଏମିତି ମନେ କରୁଥିବ ତାହେଲେ ମୋର ବି ଅଧିକାର ଅଛି। ଜୋର ଜବର ଛଡ଼େଇ ନେବି ସେ ଶିଶୁପୁତ୍ରୀ। ଭଲରେ କହୁଛି, ଶାନ୍ତିରୁ ଯଦି ଟେକି ଦେଉଛ ସବୁ ସ୍ୱପ୍ନ ମୋର ସାକାର ହେବାକୁ ଯାଉଛି। ଖୁସିରେ ଶିଶୁପୁତ୍ରୀକୁ ମତେ ଟେକି ଦିଅ ସୁରମା। ନଚେତ୍ ଜାଣି ରଖ, ଜୋର ଜବର ଛଡ଼େଇକି ବି ନେବି। ମୋ କାମ ମୁଁ ହାସଲ କରିବି। ଆଜି ବଡ଼ ଲୋକର ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଅଛି ଯେତେବେଳେ ନିଶ୍ଚୟ ଧରାପୃଷ୍ଠେ ବଡ଼ ଲୋକ ହୋଇ ଦେଖେଇବି। ଦେବନି ଦେବନି দুনিয়াটা সাতা পারা
अत्याचारी कांसा छोटी शिशु पुत्र को नहीं दर्पण शिलारे कचारी देइथिला आज जड़े निज बाप निज रक्त राजिया को नहीं बलि देवा को जाऊँगी चुप एकदम चुप केही पार्टी करना मो झिया सोईची निघोनी तारे सोईची मो झिया को कहीं नहीं पारिबेनी मो झिया को कहीं नहीं कहीं ना बा से पर मो झिया ना एक बार मझिया मो पाखरे सहीची मुझे सहीची देखु चपरा देखना कितने सुंदर सहीची मझिया दाना मो खाई तारे सोईची पलाके मो आखी चांदलो मो झूलना तारालो झूला दीजो झूला दीजो मझिया मझिया जति नारी बना मत्ता पिट पिट बंदी आसिबा मझिया आसिबा अच्छा ती मझिया ना आसिबा मोएटी एटी कांदे कांदे मो मारे जेबे